कहते हैं जी हुजूर गए और मिल के ना हजरत जिब्रील से तो वापस आ गए। तो मैंने कहा अब ना परेशान हो, अगर हुजूर अल्लाह से मेल भी ले तो आपका फायदा ही है, नुकसान कोई नहीं, आपका कोई नुकसान है, कोई नुकसान नहीं। नबी करीम अलैहिस्सलाम तो फरमाते हैं, जब रब करीम ने कहा ना अस्सलामु अलैका अय्युहन नबी, मेराज की रात, अस्सलामु अलैका, ये जो आता पढ़ते हैं ये मेराज का तोहफा है। जब कहा ना अस्सलामु अलैका अय्युहन नबी, ए नबी आप पर सलामती हो, हुजूर फरमाते हैं रब ने मेरे सामने मुझे बिठाकर कहा, सामने, या रसूलल्लाह आपने रब को देखा? फरमाया रही तो रब्बी बिअहसन सूरा, मैंने रब देखा है और बड़ी सोनी सूरत में देखा है, बड़ी सोनी सूरत में सामने बिठा के कहा अस्सलामु अलैका अय्युहन नबिय्यु व रहमतुल्लाहि व बरकातुहू, महबूब आप पर सलाम हो मेरे नबी, रहमत हो, बरकत हो। तो हुजूर फरमाते रब ने तो मुझे सलाम कहा था, मैंने कहा नहीं, अस्सलामु अलैना व अला इबादिल्लाहिस सालिहीन, या अल्लाह जितने भी मेरी बात मान के नमाज पढ़े उन सब पे भी सलाम भेज, तेरा तो फायदा हो रहा है रब रसूल की मुलाकात में। अस्सलामु अलैना व अला इबादिल्लाहिस सालिहीन, ऐ अल्लाह जितने भी साले लोग हैं उन सब पर सलाम हो, उन सब पर। तो ये तो मिराज में तेरी मेरी बात। अल्लामा इस्माइल हक़ी रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं कि 90,000 बातें की अल्लाह ताला ने अपने नबी से मिराज की रात। कितनी? अल्लाहु अकबर। मजेदार बंदा मिल जाए तो बातें करने का मजा आता है, शर्त यह है कि बंदा प्यार वाला हो। लेकिन अगर बंदा इस तरह का हो कि जिसने हर बात में टेंशन ही पैदा करनी है, तो उसको दिल करता है कि बंदा दुआ दे के कहे कि ये हफ्ता फीस ले जाए तो 21 दिन के बाद दोबारा आइएगा। ये होता है। और मेरे एक बुजुर्ग थे, कुछ लोगों को तावीज़ देते हैं तो कहते हैं 3 दिन के बाद आना, कुछ को तावीज़ देते हैं तो कहते हैं 21 दिन के बाद आना। मैंने उनसे कहा अब यहाँ 21 दिन वाला टेंशन ना ले कि 21 वाला शायद तावीज़ ही नहीं होता, होता है, लेकिन वो मोहब्बत वाले थे ना तो तरबियत करते थे बातों की। तो मैंने उस बंदे के सामने पूछ लिया, मैंने कहा हज़रत साहब तवीज़ एक ही है, उसको 3 दिन के बाद और इसको 21 दिन का वक्फा। कहने लगे ये मुझे टेंशन बड़ी देता है। इसके सामने कहने लगे तू बैठा था, मैंने 21 कहा वरना मैंने 121 कहना था, तो तू बैठा है। बंदा देखे ना, बात करें आप तो थोड़ा सामने वाले को भी सुने, थोड़ा उसकी बात भी सुने, बोझ ना बने। थोड़ा आप देखें, गौर करें, किसी भी महफिल के अंदर बोझ ना बने। आप कोशिश फरमाएं कि तरतीब इस तरह की हो कि सामने वाला पसंद करे आपसे बात करना। मुसलमान तो फूल होता है, वो जहां जाता है खुशबू ही छोड़ के आता है। ऐसा ना हो कि मतलब आप आए तो कहें जो मुझे तो किसी ने रिसीव ही नहीं किया, मेरी तो अहमियत खत्म हो गई, कोई प्रोटोकॉल ही नहीं है, कोई पूछने वाला। इससे नुकसान होता है, इससे सामने वाले को भी आप परेशान करते हैं, अपने आप को भी। कोशिश फरमाए, देखे ना अल्लाह रसूल की मुलाकात भी एक रात की और 90,000 बातें। और अल्लामा इस्माइल हक़ी फरमाते हैं कि रब करीम ने फरमाया महबूब 30,000 ना सारी उम्मत को बताना। हुजूर ने बताई आके 30,000, उसमें नमाज भी है, अत्तहियात भी है, हज़रत बिलाल हबशी का मकाम भी है। नबी करीम ने यह भी फरमाया कि मैं ना मेराज की रात महल भी देख आया हूँ, उस पर उमर बिन खत्ताब का नाम भी लिखा हुआ था। 30,000 बातें हुजूर ने आकर बयान फरमाई और कहा महबूब 30,000 बातें ना खास खास लोगों को बतानी, खास खास को। हर बंदे का हाजमा दुरुस्त नहीं होता। वही सालन खा के कुछ कहते हैं बड़ा मजा आया, कुछ कहते हैं सारी रात नींद ही नहीं आई। हालांकि मामला होता है हाजमे का। हर आदमी दुरुस्त हाजमा नहीं रखता, तो लोग हाजमा सही कराने की बजाय सामने वाले की हांडी सही कराते रहते हैं। उसको कहते रहते हैं कि तू लहसुन ज्यादा डाला कर। ओ भाई तू अपने हाजमे पे थोड़ी मेहनत कर, सुबह वाक किया कर, दही शही खाया कर, फिर भी ना ठीक हो तो सुबह शामी सब गोल इस्तेमाल किया कर, उसके छिलके से फायदा ले। कि सारा इतराज सामने वाले की हंडिया पे ही है। नबी करीम सल्लल्लाहु, ये जो हाजमा खराब हो जाता है फिर बंदा टेंशन लेता है, कहता है नहीं जिब्रील से मिले थे, अल्लाह का दीदार ही नहीं किया, वो तो बस ख्वाब का मामला था, ख्वाब में गए थे, ख्वाब में। भाई मैं आपसे कहता हूँ कि मैंने रात को ख्वाब देखी है पाकिस्तान का सदर बन गया, तो आपको कोई परेशानी है? क्योंकि ख्वाब में मैं अमेरिका का भी बन जाऊं तो आपको क्या टेंशन है? ख्वाब जो हुई, हुजूर अगर फरमाते मैं ख्वाब में गया हूं तो किसी काफिर को कोई परेशानी होती थी? क्यों कच्ची बातें करते हो? ख्वाब वाली बात ही कोई नहीं। और कहां कुरान पाक में आया कि ख्वाब में सैर कराई? सुबहान अल्लाजी असरा बिअब्दिही, बंदा खास को सैर कराई। बल्कि अल्लामा सफूरी ने एक बड़ी शानदार बात लिखी है
یہ تو نبی کریم کی بات ہے نا، مولا علی شیر خدا. آپ فرماتے ایک دن حضرت جبریل علیہ السلام نا انسانی شکل میں، جب حضور نے فرمایا نا کہ میں علم کا شہر ہوں، علی اس کا دروازہ ہے، تو فرماتے ہیں جب یہ روایت حضور نے یہ حدیث بیان فرمائی تو حضرت جبریل انسانی شکل میں نا حضرت علی شیر خدا کے سامنے آ کے کھڑے ہو گئے. حضرت جبریل امین علیہ السلام کھڑے ہوئے اور فرمانے لگے علی سنا ہے علم کے شہر کے آپ دروازے ہیں. تو مولا علی فرمانے لگے مصطفیٰ کریم نے فرمایا ہے. تو کہا اچھا پھر اگر آپ علم کے شہر کے دروازے ہیں تو بتائیں بھلا اس وقت حضرت جبریل کہاں ہیں؟ کہتے ہیں جو تو جبریل کو ملنے گئے تھے تو حضرت جبریل مولا علی کے سامنے کھڑے. کہنے لگے بتائیے اس وقت حضرت جبریل کہاں ہے؟ تو مولا علی شیر خدا جب آپ اپنے بڑے کو کوئی بات بتائیں گے نا جن کا ادب کرنا ہو اپنے بزرگ کو، تو پھر آپ فٹافٹ نہیں کہہ دیں گے آپ کو پتہ ہی نہیں. یہ مسئلہ ہے، بزرگوں کو آپ نے کوئی بات سمجھانی ہو تو الفاظ کا چناؤ، اور یہ بھی ہمیں شیر خدا نے ادب بتایا ہے. الفاظ کا چناؤ شاندار ہونا چاہیے، لفظ بڑے زبردست تشکیل پانے چاہیے، جملوں کی ترتیب بڑی مؤدبانہ ہو. حضرت جبریل امین نے پوچھا کہ بتائیے علی اس وقت حضرت جبریل کہاں ہے؟ تو حضرت مولا علی شیر خدا نے پہلے اوپر دیکھا، میری طرف دیکھنا، پہلے اوپر دیکھا پھر نیچے دیکھا پھر پیچھے دیکھا پھر آگے دیکھا دائیں دیکھا بائیں دیکھا. یہ نہیں فرمایا کہ آپ جبریل ہیں، وہ تو انسانی شکل میں تھے نا. جملے دیکھیے، ادب دیکھیے، طریقہ دیکھیے بات کرنے کا. حضرت علی فرمانے لگے بھائی حضرت جبریل اس وقت نہ تو آسمانوں میں ہے نہ زمینوں میں ہے، نہ مشرق میں ہے نہ مغرب میں ہے نہ شمال میں ہے یا نہ جنوب میں ہے. فرمانے لگے جی وہ اس وقت کہیں بھی نہیں ہے. پھر بھی فوراً نہیں کہا کہ آپ خود ہی تو ہیں، یہ نہیں فرمایا. کہنے لگے یا آپ جبریل ہے یا میں جبریل ہوں، دونوں میں سے ایک جبریل ہے، اب فیصلہ کر لیں. تو حضرت جبریل مسکرائے، تر دامنی پہ شیخ ہماری نہ جائیے، ہم تو دامن نچوڑ دیں تو فرشتے وضو کرے. حضرت جبریل مسکرائے اور فرمانے لگے آپ تو ولی ہیں، جبریل تو میں ہی ہوں. آپ تو ولی ہیں، جبریل تو او بھائی یہ حال ہے ان کے غلاموں کا، یہ حال ہے ان کے غلاموں کا، تو میری سرکار کا عالم کیا ہوگا.